सैया के जोगावली धनवा धुआं कइले बा आ खोदी खोदी ढोढ़ी के देवरा पुआ कइले बा। तनी देखी तो ढोरी कहाँ पुआ भइल बा। अरे साला हमार ढोढ़ी पुआ नइखे भइल, चंदन चंचल का भौजी के ढोढ़ी पुआ भइल बा। ए अंशुमान के वायरल गाना सुनाओ तो। ले सुन, हम बानी बड़ी परेशानी में, झोल लागता उनकर जवानी में, 2 इंच के पिचकारी लेके कुकुर लेखा भोकेला, तनिया झाके मर्दा के तनो ठोकेला तो भोना तनिया झाके लइका होखेला। ए अंशुमान अब चल उनके हमनी के ठोके के। चल तब बतार से ना मनी हो तो हमनी से मनी हो ना, चल तब चलेगा, चल चल। ए भाई फगुआ आइल बा, मोल सरसों फुलाइल बा, फगुआ के दिने दारू पियबे न हमके। फगुआ के दिना तो हम तो के दारू ना पियाई बचवो, लेकिन अपन मुंह तो जरूर पियाई। जाना ताला कि बिहार में दारू बंद बा, फिर भी कहा ताला कि फगुआ के दिन दारू पियाईब न। ए अंशुमान एडी अमन के गाना सुनाओ तो। ले सुन, बाड़ू तनया तू गरमाइल हो, छूट जाई तो हर चुन्हाइल हो, बाड़ू तनया तू गरमाइल हो, छूट जाई तो हर चुन्हाइल हो, कहेलू कि हमरा पेट में बबुआ कहियल रोई, खेसारी से ठोकवा लो तनया 2 गो लइका होई, खेसारी से ठोकवा लो तनया 2 गो लइका होई। चला चले के वीडियो बनावे। ए चाचा का हमनी के वीडियो बनावे के? ए भाई लोग ना देखो तना, ना लाइक करो तना, ना कमेंट करता ना शेयर करता ना, तब हम वीडियो बनाए क्या करब अमित चाचा? अब हम वीडियो ना बनाइब अमित चाचा। अरे अंशुमान ऐसे हिम्मत ना हारे के, इहे भाई लोग हों कि जीरो से हीरो बनई हां। चलो तब तू कहते वाला तो चलो, अब हम अपन बात मान लेता नहीं, चलो तू वीडियो बनाए चले के, चलो चलो तब चले के, चलो।